ಅದೇ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಇಂತಖಾಬು ಮಿಫಾರು ಬೇವಮಂ ಹಮಜಫಂ ವಣಿ ಅಣ್ಣ ಮಾಚಮೋಗೆ ಸತಾರ್ ವಣದು ಬಿವನ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಇಂತಖಾಬ್ ಕ ನುವದಿಯತಿನ್ ದಾಯಿರಾಕ ಮೆಂಬರು ಇಂತಖಾಬ್ ಕುರುಮಂ ಹಮಜಫಾವೆ ಮಿ ಇಂತಖಾಬ್ ಕ ಮಿಹಾತಣ ಫಾರ್ಮ್ ಹುಷರುನತೆ ಇಂತಖಾಬ್ ಕ ವಾದ ಕುರುಮ್ಗೆ ಫುರ್ಸತ್ ಹುಳುವಾದು ಮಾಯಕೀಗ ಮಿಹಾತಣ ಹ ದಾಯಿರಾಕು ಫಸ್ಟ್ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ ಕು ಫಾರ್ಮ್ ಹುಷಾಳಾ ಫಾವಾಕಮ ಎಲೆಕ್ಷನ್ಸ್ ಕಮಿಷನ್ ಮಿವಣಿ ಹಾಮ ಕುರವಾಫ ಏಗೆ ತೆರೇಗ ಮಿಹಿಮೆನನಿ ಗಮು ದಾಯಿರಾ ನಿಲಂದು ದಾಯಿರಾ ಹಿತದು ಉತುರು ದಾಯಿರಾ ಮೀದು ದಾಯಿರಾ ಅದಿ ವೆಲುದು ದಾಯಿರಾ ಮೀ ದಾಯಿರಾತೋಗೆ ತೆರೆಂಗ್ ಹಿತದು ಉತುರು ದಾಯಿರಾಯ ಬೆ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ को फॉर्म हुशाला फाए पावे अदि हम मिया कीगा मिहारो फॉर्म हुशाले फरातोगे तेरेंग एक कैंडिडेट को शर्त हम अनुवाती कैंडिडेट के फॉर्म मणि पातिल कोफा इंतखाब का वाद कुरुम के फुर्सतु इलेक्शंस कमिशन हुळवाले मीडियम होगे तीरिसवणदो अदि ए मुद्दतु मिम होगे सादवणदो हमवाणे इलेक्शंस कमिशन मिवणि वगुतो ಒಬ್ಬ दुराला इंतखाब का वाद कुरुम फॉर्म हुशालुम इल्तिमास कुरवाफा इंतखाब के कंतत मिहारो ಕುರಿಯದ್ದಾ ಇರುಗ ತಯಾರಿತವೆಸ್ ಕುರಿಯಂ ಎಬದೆ ಅದಿ ರಬೆಫಾವಾ ರಣ್ಣುಂ ಎಹೆನ್ ತಣೆಗ್ಗ ವೋಟ್ಲುಮ ಬೇನುಮ ಫರಾತಕ ವೋಟ್ ಗುಮಟ್ಟಕ ರಿಜಿಸ್ಟರ್ ಕುರೆವೇನೆ ಇಂತಸಾಮ್ ತವೆಸ್ ಹಮಜ ಸಾಫ ಎಬವೆ ಮಿಗತುಂ ಮಿಹಾತಣಂ ಆಯಿರುಗ अमी फुर्सत के दशुं तिंहास हसते का फस्तुलस नुआ मी है रीरजिस्टर वमा हुशाला फे बवे एगे तेरे तिंहास तिंस्ते का देमी है मिवनी रीरजिस्टर को दीफा एके सबब का होरे हाथर सते का फस्तुलस है मी है मी एमी है के फॉर्म बाला गणफाइन नुए वे इलेक्शंस कमिशन रीरजिस्टर वमगे फुर्सत हुळवाला फ मिवनी अमी महोगे एव्वणदो अदि मादमाय मी फुर्सत हमवाणे मिदे रियासी इंतखाब एक गोतंग मिफहरुगे इंतखाब का फेनुम महरुम फवा फरातकं अमिले वोट लेवेन इंतजाम तंग हम जिसुमगे गुतुं रजिस्टर उमगे फुर्सत वेस इलेक्शंस कमिशन हुळवाला फएबवे मे गुतुं ए फुर्सत एम फुरतम हुळवाले मिदियम होगे एकाविस वणतो हेनमस मिदि आदतदो मुद्दत हमवायकीगा इतुर फुर्सतें अनिकाविस इलेक्शंस कमिशन मिवनी दीफा ए गुतुं मिमहोगे विहिमण दुहा हमेय मी रजिस्टर उमगे फुर्सत इलेक्शंस कमिशन हुळवाला फएंगिरु साद गुळागे मी नुकुळदंतर कहुnnanwata फेनुम महरुम फवा मी हुन्न वोट लेवेन इंतजाम तंग हम जिसुमगे गुतुन रजिस्टर वमगे फुर्सत हुळवाला फएबवे मी के तुरंग मी इंतखाब का एक ही मरकज होगा हर क्या तरवान ऑफिशियल में स्पेन मुमा की का ऑफिशियल होदमा वेस इलेक्शंस कमिशन युगान को फवे मी हार मी हुळवाला फुर्सत का मी हाथ नंग आयरो का हाथरो हास ऑफिशियल मी फॉर्म हुशाला फनवता बैर वे फवे मी इंतखाब का जुमला फसास हसते का ऑफिशियल बेनु माणकम इलेक्शंस कमिशन हाम कुरवा फवे ऑफिशियल के अददा एकीगा मी ऑफिशियल न देने उजूरवेस मिदिया इंतखाब तकाला बलायरो इतुरु एफ मिवनी मिगतुं वोटला मरकज के वेरिया का इतिहास हसते का फंसस रुफिया के उजूरे मरकज के वेरिया के हितेरिया इतिहास दिनस्ते का फंसस रुफिया के उजूरे ऑफिशियल इतिहास दुसत्ता फंसस रुफिया अदि रिजर्व ऑफिशियल उन्नंग एंगहास रुफिया के उजूरे दिनुमंग इलेक्शंस कमिशन मिवनी निमाफा इंतखाब का मी एकी सरहद होगा बहटा वोट फुष्ट होगा अदता बलालायरुका हसते का अब वोट फुट्टे बेहटुमंग इलेक्शंस कमिशन मिवनी हमत साफा